गणमताय देवाय नमः। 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 हे गौरी शंकरार्धांगी यथा तं शंकरत्रिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शंकरार्धांगी यथा त्वं शंकरत्रिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शंकरार्धांगी यथा त्वं शंकरत्रिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। गणमताय देवाय नमः। गणमताय देवाय नमः। गणमताय देवाय नमः। हे गौरी शंकरार्धांगी यथा तं शंकरदिया। हे गौरी शंकरार्धांगी यथा तं शंकरदिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभा। तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभा। हे गौरी शंकरार्धांगी यथा तं शंकरदिया। हे गौरी शंकरार्धांगी यथा तं शंकरदिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभा। तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभा। हे गौरी शंकरार्धांगी यथा तं शंकरदिया। हे गौरी शंकरार्धांगी यथा तं शंकरदिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभा। तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभा। गणमताय देवाय नमः। हे गौरी शंकरार्धांगी यथा तं शंकरदिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभाम्। हे गौरी शंकरार्धांगी यथा त्वं
गरमताय केराय नमः हे गौरी शङ्करार्धाङ्गी ताय केराय यथा तं शङ्करकै ताय केराय नमः तथा मां कुरु ताय केराय नमः कान्तकान्तां सुदुर्गां हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा तं शङ्करप्रिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभां हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभां हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभां हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभां हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्करया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभां हे गणमताय देवाय नमः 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 हे गौरी शङ्करार्धाङ्गी ताय देवाय यथा तं शङ्करत्रिया ताय देवाय नमः तथा मां कुरु कल्याणी ताय देवाय नमः कान्तकान्तां सुदुर्लभां ताय नमः हे गौरी शङ्करार्धाङ्गी ताय देवाय यथा त्वं शङ्करत्रिया ताय देवाय नमः तथा मां कुरु कल्याणी ताय देवाय नमः कान्तकान्तां सुदुर्लभां ताय नमः हे गौरी शङ्करार्धाङ्गी ताय देवाय यथा त्वं शङ्करत्रिया ताय देवाय नमः तथा मां कुरु कल्याणी देवाय नमः कान्तकान्तां सुदुर्लभां ताय नमः नर्मदाय देवाय नमः नर्मदाय देवाय नमः नर्मदाय देवाय नमः हे गौरी शङ्करधाङ्गी यथा तं शङ्करगिया हे गौरी शङ्करधाङ्गी यथा तं शङ्करगिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभां तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभां हे गौरी शङ्करधाङ्गी
यथा तं शङ्कर दिया हे गौरी शङ्करधाङ्गी यथा तं शङ्कर दिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभा तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभा हे गौरी शङ्करधाङ्गी यथा तं शङ्कर दिया हे गौरी शङ्करधाङ्गी यथा तं शङ्कर दिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभा तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभा गर्मताय वेदाय नमः हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा तं शङ्कर दिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभा हे गौरी शङ्करार्धाङ्गी यथा त्वं शङ्कर किया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभा नर्मदाय देवाय नमः नर्मदाय देवाय नमः नर्मदाय देवाय नमः हे गौरी शङ्करधाङ्गी यथा तं शङ्कर दिया हे गौरी शङ्करधाङ्गी यथा तं शङ्कर दिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभा तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभा हे गौरी शङ्करधाङ्गी यथा तं शङ्कर दिया हे गौरी शङ्करधाङ्गी यथा तं शङ्कर दिया तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभा तथा मां कुरु कल्याणी कान्तकान्तां सुदुर्लभा गर्मताय गेराय नमः हे गौरी शङ्कर